जय डुग्गर, जय डोगरी। तो साथियो, अज्ज इक बारी फिर में थुआढ़े बास्तै इक डोगरी हास्य रस दी कविता लेई आवा करना, जेह्दा शीर्षक ऐ भलेखा। एह् बड़ी परानी कविता, उसलै मेरी उम्र बी कोई 21-22 साल ही ते कमरा कराए पर लैन गे ते इक देवी होर लब्भियां, उं'दा मेरा जेह्ड़ा वार्तालाप होआ। लैओ सुनो, ते एह् कविता तुसें जे ठीक लग्गै ते इसी लाइक करेओ, शेयर करेओ ते सब्सक्राइब करेओ। आखदा ऐ, इक बारी इक नारी गी में माता जी गलाया, इक बारी इक नारी गी में माता जी गलाया ते शीरबाद दा हत्थ हा अगड़ा उस बधाया। मेरे इ'नें शब्दें पर ओह् होई खुश इन्नी जे खिच्चियै मारी डमनी मेरी भन्नी सुट्टी पिन्नी। मेरे इ'नें शब्दें पर ओह् होई खुश इन्नी जे खिच्चियै मारी डमनी मेरी भन्नी सुट्टी पिन्नी। अहें गरक जानेआ, चिट्टा सिर देह भारी दिक्खी, पर कुड़ियां कि'यां बलांदे न, तूं अकल निं सिक्खी। गरक जानेआ, चिट्टा सिर देह भारी दिक्खी ते कुड़ियें कि'यां बलांदे न, तूं अकल निं सिक्खी। महैं, माता जी, तुस कुड़ियां ओ? अहें, दोआइयां खाई खाई मेरी अक्खियें पर पेई गेदे न कंडल, नेईं तां पिछले साल निरी ही में सरेआं दी गंदल। ते रूप काली दा धारेआ, पेई गेई छिड़ी छड़ाइयै। सोचां गलती होई गेई माता शब्द गलाइयै। रूप काली दा धारेआ, पेई गेई छिड़ी छड़ाइयै। सोचां गलती होई गेई ऐ माता शब्द गलाइयै। तो तदूं नेहे ब्यूटी पार्लर, एह् ऐ हा रफ्फड़। तदूं नेहे ब्यूटी पार्लर, एह् ऐ हा रफ्फड़। जतरी दित्ते देवी ने दो चार मी धफ्फड़। तदूं नेहे ब्यूटी पार्लर, एह् ऐ हा रफ्फड़। जतरी दित्ते देवी ने दो चार मी धफ्फड़। तो ञ्याणी मत ही, नेही पढ़ी दी भैड़ी पोथी। माऊ समान में समझेआ ते खंदा रेहा चौथी। ञ्याणी मत ही, नेही पढ़ी दी भैड़ी पोथी, ते माऊ समान में समझेआ ते खंदा रेहा चौथी। तो रूप काली दा धारेआ, पेई गेई छिड़ी छड़ाइयै। सोचां गलती होई गेई माता शब्द गलाइयै। रूप काली दा धारेआ, पेई गेई छिड़ी छड़ाइयै। सोचां गलती होई गेई माता शब्द गलाइयै। तो आखर भैन जी, भैन जी आखियै में लड़ छड़काया ते माऊ भैनू दा फर्क शैल मी समझ आया। आखर भैन जी, भैन जी आखियै में लड़ छड़काया ते माऊ भैनू दा फर्क शैल मी समझा आया। तो सोचां जे माता शब्द पवित्र ऐ जे इन्ना खौरा। में सोचां माता शब्द पवित्र ऐ जे इन्ना खौरा, जिसगी सुनदे सार पेई गेआ इसगी दौरा। तां दस्सो हां ओह् शब्द में जेह्ड़ा म्हेशां रट्टां, ना नक्क दे त्रप्पड़ में रोज की चट्टां। तां दस्सो हां ओह् शब्द में जेह्ड़ा म्हेशां रट्टां, ना नक्क दे त्रप्पड़ में रोज की चट्टां। तो बेइज्जती आह्ले कित लेखै गल पाने गैह्ने। शेर सुनेओ महाराज कि बेइज्जती आह्ले कित लेखै गल पाने गैह्ने, माऊ दी हानन बी लब्भै ते आखो भैने, माऊ दी हानन बी लब्भै तां आखो भैने। ते दुख बुझदी ऐ नारी जात खुआना बुड्ढी, दुख बुझदी ऐ नारी जात खुआना बुड्ढी, 100 साल दी बी चांह्दी ऐ कोई आखै गुड्डी। दुख बुझदी ऐ नारी जात खुआना बुड्ढी, 100 साल दी बी चांह्दी ऐ कोई आखै गुड्डी। तो जेह्ड़े संत गलांदे हे, "क्या हाल है देवी?" जेह्ड़े संत गलांदे हे, "क्या हाल है देवी?" डरदे ओह् बी आखदे न, "जीती रहो बेबी।" जेह्ड़े संत गलांदे हे, "क्या हाल है देवी?" डरदे ओह् बी आखदे न, "जीती रहो बेबी।" ते ब्यूटी पार्लरें दा धन्नवाद ऐ जिनें धर्म नभाया। ओ महाराज, ब्यूटी पार्लरें दा धन्नवाद ऐ जिनें धर्म नभाया। क्या बुड्ढी, क्या गुड्डी, सभनें गी इक बनाया। ब्यूटी पार्लरें दा धन्नवाद ऐ जिनें धर्म नभाया। क्या बुड्ढी, क्या गुड्डी, सभनें गी इक बनाया। तो बचपन बिच गै लग्गा हा मी ऐसा सेका, मरदे दम तक कदें खांग निं नेहा भलेखा, मरदे दम तक कदें खांग निं नेहा भलेखा। जय डुग्गर, जय डोगरी।